नमस्कार, मैं विक्रम जांगड़ा, आप देख रहे हैं एचआर न्यूज़ चैनल। भाई, आपने मेरे पीछे एक वीडियो देखी थी पक्षी प्रेमी की, पक्षी राज की। फिलहाल मैं पक्षी राज के पास, पक्षी प्रेमी के पास मैं मौजूद हूँ। कैमरामैन दिखा भाई, और आप देख सको कि भाई वाकई में पक्षी प्रेमी है भाई। भाई के कंधे पे बैठे हैं, बाजू पे बैठे हैं, हाथ पे बैठे हैं, और कितना इससे प्यार करे। तो चलो करते हैं बात। राम राम भाई साहब। राम राम भाई। और सुख शांति? सुख शांति, मौज है कती। सारे ठीक ठाक हैं? कबूतर सारे बढ़िया हैं, मैं भी बढ़िया हूँ। अच्छा, तो भाई यू बता एक बार, सबसे पहले तो ये मतलब कितने कबूतर टोटल आपने बताए थे? कबूतर तो आपने 100-150 हैं। 100-150 बताए थे। हाँ। फिलहाल फिर ये सारे आप चारे क्यों गैल्यां घूमे जावें, इसका क्या कारण है? तो इब सारे तो गैल्यां लेके कोन चाल्या जा। नहीं, मतलब अलग-अलग घुमाया करे कि सिर्फ इन्हें चारां ने राख्या करे? ना, ना, चारां ने भी राख लूँ, एक-एक ने भी राख लूँ। अच्छा। हाँ। तो 100-150 कबूतर है जो आप कित राखे, दिखाना एक बार। चलो भाई, आपने कबूतर दिखावांगे। ये रे, आड़े कमरा में है। दिखा भाई एक बार। भाई दिखावांगे आपने, आ जाओ, पीछे पीछे आ जा भाई। भाई के पास कबूतरां का जो है ना, यू है भाई वो जखीरा, यो गोदाम। यहाँ से दिखा क्या भाई कैमरामैन एक बार। वाओ भाई, वाकई में ले भाई, भाई ने तो पूरा सही में गोदाम बना रखा है। और 100-150 कोनी तो ज़्यादा भी पा सकें, अलग-अलग नस्ल के। भाई कितनी नस्ल है ये? ये नस्ल तो 110 होंगे कबूतर की। 110 नस्ल होंगे? हाँ। आपके पास कितनी है? मेरे धोरे कई ढाल की नस्ल है ये। अच्छा। हाँ। तो मैं आपने दिखाऊं भाई बिल्कुल करीब तै। पंजाबी नस्ल है खासकर। देख लो भाई, एक ते एक बढ़ के नर, एक ते एक सुथरा और एक ते एक नस्ल जो है ना सारी। इनसे अलग भी भाई किते राख्या करो या यो है? सारे आड़े। अच्छा, सारे आड़े हैं। चलो आ जा भाई, बाहर आ जा। तो भाई आपने देख लिए होंगे, मैं और थोड़ा करीब दिखाने की कोशिश करूँगा आपने। ये मेरा घर का शौक से ये। आ जाओ, बाहर आ जाओ, बाहर आ जाओ भाई। हाँ तो भाई ढीला, नू बता, इतने मतलब तने कबूतर जो है ना अपने रख रखे हैं, कई बार बीमारी बीमूरी भी आंदी रहवे हैं? बीमारी भी आवे हैं, दवाई देवां हाँ। दवाई मतलब कोई स्पेशल डॉक्टर रखे इनका? स्पेशल डॉक्टर आप आए हाँ, सारे ढाल की दवाई मिलेंगी अपने धोरे। अच्छा। हाँ। डॉक्टर भी खुद ही हो? हाँ, खुद ही। या कित सीखी डॉक्टरी? टिक्के लगा द्यां, आराम आराम तै नवे ज्ञान होंदा जा है। अच्छा, मतलब स्टार्टिंग में जब कबूतरां शौक पाल्या उस टाइम तो ऑटोमेटिक इनकी जानकारी होती? हाँ, ऑटोमेटिक। अच्छा, स्टार्टिंग में कितने कबूतर लेकर आए थे? शुरू में तो एक के दो कबूतर, आराम आराम तै बढ़ता गया शौक। अच्छा। हाँ। शुरू में एक दो लिए, फिर उसके चार हो गए, फिर छः हो गए। हाँ, बढ़ता गया शौक। हाँ। तो फिर ये मेरे घर के कबूतर हैं और ये मेरे मोटरसाइकिल के कबूतर हैं। ये जो मोटरसाइकिल आप घुमाए हुए हैं, ये वैसे हाँ, वे घर के कबूतर हैं, वो घर का शौक से, यो बाहर का है। लोगों का भी शौक से, मेरा भी शौक से। और नो कहा करें कबूतर, बोला कबूतर के चीज हो है, कबूतर या चीज हो है, मालिक के गैल गैल कबूतर रहो है। वफादार। वफादारी, वफादारी दिखाई है इन कबूतरां ने। तो कई बार भाई मान ले, एक चीज देखण में आवे कि जो है ना आप स्टार्टिंग बचपन तै मतलब कबूतरां तै प्यार करो या किसी पक्षी तै या फिर इब्बे लगाव होया यो? बचपन तै मेरा पापा राख्या था पहले कबूतर। अच्छा, पिताजी वाला शौक था, पिताजी का शौक था वो आज आप में। हाँ, वो शौक आपां पूरा कर रहे हैं आज। अच्छा, इनकी खाने पीने की बात करो तो भाई, क्या क्या खावे हैं? खाना पीना चने, गेहूँ, सरसम, चावल, बाजरा। अच्छा। हाँ, अनाज खावेंगे। अच्छा, तो भाई ढीले नू बता, बेचा भी करें मतलब? नहीं भाई, व्यापार खातर नहीं है ये तो। ये तो मेरा एक शौक से। यो एक शौक दे दूंगा, किसी ने बेचूं नहीं गा। इतने कबूतरां में तेरे पछाण क्यूकर होवे कि भाई यो मेरा है? देखो, आसमान में कबूतर तो घणे उड़दे पावे हैं, तो तेरे पछाण क्यूकर होवे कि भाई यो मेरा कबूतर है? पछाण तो हर एक चीज की पछाण हो है। नहीं, वो तो है, फिर भी मतलब कुछ स्पेशल नहीं, कोई निशानी निशूनी कर राखी है? निशानी अपनी चीज ने हर एक चीज पछाण है। ये भी भेड़ ला ले, राजस्थानी गाय का रेवड़ ला ले, ये भी तो पछाण है। आप अपनी पछाण हो। मान लो आप इस कबूतर ने मैं ले लूं इस हाथ में, आ जाओगा? हाँ, आ जाओ। हाँ, ये भाई। ये माणस आए के कहना पड़ेगा जब ये आओ हाथ में बैठे नू? ये माणस आए हैं। अच्छा। हाँ। ए भाई देख लो। आदमी हमारा होंगे। इब इसने मान लो नू उड़ गया ये। हाँ। उड़ जाएंगे? उड़ जाएंगे। मेरे तो ना उड़े भाई ये। ये ले भाई एक बार देखिए। ले कबूतर तो और भी बैठा दूंगा। ले भाई, मैं भी आदमी हम बैठे रहेंगे। अच्छा। हाँ। भाई, मन्ने तो डर लग गया है। ना, बस बुड़का तो नहीं भर ले भाई ये? नहीं। अच्छा। ले भाई, देख लो, आज तो आपां भी ढीला गेला पक्षी प्रेमी बन गए। हाँ। अर सारां तै भाई या विनती है कि पक्षियां तै भाई प्यार करया करो, खुवाया पिया करो, गर्मियां जब पाणी पुणी धरया करो भाई, क्योंकि घणखरे तो इसे देखां भाई जान ले लेवैं, दवाई दुई खुआ देवैं, यो काम ना करया करो भाई, भाई तै कुछ सीखो। क्यों भाई? हाँ, मेरा तो यो है, पक्षियां तै प्यार करो, इनकी कदर करो पक्षियां की। इन्हें उठा ले एक बार। ले रे। भाई सही बताऊं, मन्ने नहीं बेरा भाई, यो भाई बेरा ने क्यूकर राखै इन्ने, मन्ने तो कांधे बैठाए ने, मन्ने तो भाई डर लागण लाग्या, ते कान के बुड़का भर लेवै। उड़ा न उड़ा इन्ने बरे। इब जो कोई उड़ जावें, मान ले मैं इन्ने किते भी बुलाऊंगा तो आ जावेंगे ये? नहीं, ये मेरे धोरै आओ। ये सिर्फ तेरे धोरै आओगे? हाँ। क्यों भाई? इसा के है? नाम तो है इनका, नाम तो किसे आदमी ने बुलाओ भी तो आ जावे। आदमी आ जाए, इनका अलग टैलेंट है। उड़ाइए, मैं देखूंगा बुला के आ जावे के यो। ये मेरे धोरै आओगा। मेरे धोरै कोनी आवे? नहीं आओगा। हाँ। भाई सही में कहा था भाई, यो इसे धोरै जावेंगे, अपणे धोरै कोनी आवें। तो यो ही घमंड है बस मन्ने, और क्या है का घमंड नहीं है। मेरा कबूतर मेरे धोरै आओगा। हाँ। जब मैं भटक जाऊंगा तो फिर बेशक दूसरे धोरै भटक। अच्छा भाई, पिछली वीडियो में आप न्यू कहो थे कि इनाम भी जीत के ल्या रहे हैं, हाँ, शील्ड भी ल्या रहे हैं। हाँ, शील्ड तो एक बार, हाँ। कमरे में। तो मोटरसाइकिल भी। भाई आपने इब न्यू दिखावांगे कि ये जो है ना कबूतर, शील्ड भी ल्या रहे हैं, इनाम ल्या रहे हैं, वो चीज़ आपने दिखावांगे। आ जाओ भाई, कैमरामैन आ जाओ पीछे पीछे। अच्छा, ये है भाई। हाँ, ये शील्ड रही है। लो भाई, आजा कैमरामैन, दिखा भाई एक बार। देख लो भाई, यहाँ पे सारे में बड्डी, फिर उसतै छोटी, फिर उसतै छोटी, फिर उसतै छोटी। अरे इनाम तो इनाम होगा भाई, के छोटा और के बड्डा, चाहे वो ओड हो और चाहे ओड हो भाई, इनाम तो इनाम होगा है। देख लो भाई, आड़ै लिख राख्या है, दूसरा इनाम, तीसरा कबूतरबाजी मुकाबला, चौथा प्राइज, प्रथम इनाम, यो बा पहला इनाम, यो भी पहला, न्यू है ना? हाँ। बरोली जींद तै, यो कित्तै मिल्या? खरक राम जी जींद तै। हाँ। माई आड़ी सार तै। अजीत चिमनी गाँव, मतलब पूरा हरियाणा में फैल रहे हो। हाँ, पूरा हरियाणा में बढ़िया नाम है अपना। आप न्यू कहो थे भाई, दवाई दुया की जो सुविधा है, क्यूकर? दवाई भी। हाँ, दवाई भी। भाई, आपने बता दिया कि कबूतर भाई राखे है ना, तो न्यू नहीं है कि भाई बस खुआ दिया, प्या दिया, पानी प्या दिया, चने खुआ दिए, पूरी सुविधा देख लो भाई, फर्स्ट एड की सुविधा भी भाई, दवाई दुया की ना पूरी वो राखे है, पूरी सुविधा जो है भाई राखे है भाई। वाह, ले भाई, आज के दिन ना घरां मतलब कोई अपना खुद खातर दवाई नहीं पाऊंगी, लेकिन पक्षियां खातर भाई, पक्षी प्रेमी भाई, वो नाम ना धर राख्या, वो नाम ना बनवा रहा अपना। बस भाई, धर दे ढीले, बहुत हो गया इतना तो। आजा बाहर, बाहर आ जाओ भाई यहाँ पे। एक चीज और मतलब सुनने में आई है, गांव वाले बता रहे थे कि भाई यो न चने भी खुआवे है, अपना मुंह में तै पानी भी प्यावे, या चीज सही है के? हकीकत बात है यार, बच्चन में बचपन तै मुँह गेल तैयार करूँ हूँ। अच्छा। हाँ। तो मतलब थोड़ा माँ अपने बच्चे ने माँ खुआओ जो करने में खुआऊँ मैं। अजीब सा नहीं लगता? ना, कोई अजीब नहीं लगता मन्ने। दिखाना भाई एक बार वो कारनामा और करके दिखाओ एक बार। भाई आपने दिखावांगे भाई, जो पक्षी प्रेमी है ना, पक्षी राज, यो अपने मुंह में तै चने, अपने मुंह में तै पानी, वह चीज भी दिखाइए। चने। लो भाई, देखियो बरे कसूता चाला। भाई है ना, मुंह में चने ले रहा है, कबूतर जो है ना भाई के मुंह में तो चने खाण लग रहे हैं। अरे वाह, गजब। देख लो भाई, ले भाई, आपने दिखावांगे पानी क्यूकर प्यावे है भाई, थोड़ा मेरे कान करे एक बार। तो भाई दिखावांगे अपने पानी अपने मुंह में तै क्यूकर प्यावे। देखियो भाई, एक बार दिखा भाई कैमरामैन, देख लो भाई, भाई के मुंह में फिलहाल पानी है और क्यूकर कबूतर मुंह में तै पानी पीने लग रहा है। ले भाई, देख लो, सै ना भाई अजीब, ऐसा पहली बार देखा होगा आपने भाई या चीज़। एक तो भाई ढीला, आजा इधर आजा। ये सारी बात होगी अपनी दवाइयाँ के बारे में होगी, खुआण प्याण के बारे में होगी। जाडा गर्मी का के प्रबंध कर रखा है? जाडा गर्मी का भी प्रबंध है। जाडा में जब आप अबे जाडा हो जा, अपने रजाई ओढ़ लेवां हाँ, हीटर लगा लेवां हाँ गर्मी खातर, तो आपने के प्रबंध करा इनका? प्रबंध है, जाडा में भीतर तो बाहर काढ दे कोन, गर्मी का मौसम हो इनका उड़ान का। अच्छा। हाँ। और गर्मियां में जब गर्मी गर्मी लागे तो इनने उस टाइम पे कोई पंखा पंखा भी चला करे या कुछ? नहीं, स्पेशल एसी का लगा रखी है? कोई पंखा पंखा नहीं। गर्मी में तो उड़दे उड़दे भी रात नहीं रह जाए, गर्मी में उड़ार पूरी टाइम पूरा हुआ इनका। अच्छा, मतलब पूरी रात उड़े जावे हैं? रात ने भी रह जाए, रात ने उड़दा सवेरा कबूतर। भाई, हमने मिलवाया आप ते पक्षीराज पक्षी प्रेमी ढीला ते भाई। भाई, आप ते संपर्क कोई करना चाहो तो? संपर्क कोई करना चाहो तो फोन नंबर है मेरा। बता दो एक बार। 98128 10354। 98128 10354 भाई का मोबाइल नंबर है भाई। तो धन्यवाद दोस्तों, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा आप शेयर करो। हर एक आदमी का शौक बढ़ा है भाई मन्ने। अच्छा। और कोई आदमी शौक करे है मेरी वीडियो देख के। मतलब आप तो कुछ ना कुछ सीखे हैं लोग। हाँ, मेरे धोरै फोन भी आवे हैं, कबूतर भी मांगे हैं मेरे पे, फिर मैं देंदा नहीं। कबूतरां वो व्यापार भी बना रहे हैं लोग यूट्यूब पे, नरा गंद फैलावे हैं यूट्यूब पे भी। कबूतर बेचो फलाण धकड़े, फिर आपां ने ये बात पसंद नहीं है। चलो, तो धन्यवाद दोस्तों, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा आप शेयर करो, लाइक करो और चैनल को सब्सक्राइब करो। मिलते हैं नई वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।